डीजे राजेश राज गैलेक्सी को सब्सक्राइब करें और आने वाली वीडियो सबसे पहले देखने के लिए बेल आइकन को दबा दें। देखो ही में ही अब कैसे टॉप बारे बाके नया बड़े रखा सस्ता बड़े लहंगा उठाई समरकी मरले बतीरो छी नजरिया बजरिया लगा के पतरकी मरले बतीरो छी नजरिया बजरिया लगा के पतरकी गोल करनु कावल सामान बा हटा कटा के बनल छोकरी जवान बा बुढ़ा के मुँह में आजला कहानी देखी के बबुनी के चढ़ल जवानी अरे काका सबर करो अरे गोल करनु कावल सामान बा हटा कटा के बनल छोकरी जवान बा बुढ़ा के मुँह में आजला कहानी देखी के बबुनी के चढ़ल जवानी मरले बतीरा छी नजरिया बजरिया लगा के पतरकी मरले बतीरा छी नजरिया बजरिया लगा के पतरकी मिक्स बाय रविंद्र रसीदा। ऊपर से नीचे एक कौशल बतनबा एकरे ऊपर वीरेंद्र के मनबा ढूंढी बाई से रखल चाटबा संजय धड़कन के ओही पयाटबा हम तो जानते भाई अरे ऊपर से नीचे एक कौशल बतनबा एकरे ऊपर वीरेंद्र के मनबा ढूंढी बाई से रखल चाटबा संजय धड़कन के ओही पयाटबा मरले बतीरा छी नजरिया बजरिया लगा के पतरकी मरले बतीरा छी नजरिया बजरिया लगा के